गज़ल पेश आहे। क़बर आवाज़ ॾे पई ऐं शहर ख़ामोश छो आहे। क़बर आवाज़ ॾे पई ऐं शहर ख़ामोश छो आहे। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। वक़्त जे पई कुल्हे में या टुटल तहज़ीब जी बगरी। वक़्त जे पई कुल्हे में या टुटल तहज़ीब जी बगरी। उरूज इल्म जो बाबुल बहर ख़ामोश छो आहे। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। उञायल टंड सां आड़ियूं उमिरि जो हाल पियूं ओरनि। उञायल टंड सां आड़ियूं उमिरि जो हाल पियूं ओरनि। शिकारी शौक़ ऐं शामे पहर ख़ामोश छो आहे। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। अलाए केतिरा थींदा अञा इस्लाम जा टुकड़ा। अलाए केतिरा थींदा अञा इस्लाम जा टुकड़ा। ख़ुदा जी ज़ात थी ॼाणे कहर ख़ामोश छो आहे। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। सलामत वई मटे सुहिणी तिखी हिन तार मां तांघे। सलामत वई मटे सुहिणी तिखी हिन तार मां तांघे। दिले में वियो ॿुॾी दरिया लहर ख़ामोश छो आहे। वाह वाह। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। अली हिन रात कारी में सुबुह जा ख़्वाब पियो सांझियां। अली हिन रात कारी में सुबुह जा ख़्वाब पियो सांझियां। सितारा जगमगाइनि पिया सहर ख़ामोश छो आहे। वाह वाह। पुछो सुकरात प्याले खां ज़हर ख़ामोश छो आहे। क़बर आवाज़ ॾे पई ऐं शहर ख़ामोश छो आहे। वाह। नज़म पेश आहे त ॻोठ तुंहिंजे खां थोरो परे मां वञी बांसुरी जे बदन खे चपनि ते रखी। धुन कोशक धुनी ते मां छेड़े छॾियां। मध साम्हूं रखी मधवंती कयां। या त मजनू जियां मां मजज़ूब थियां। तोसां मोहबत करे तोसां मनसूब थियां। मुंहुं मिटी खां मटे तुंहिंजो महबूब थियां। हा भला ईअं किथे थो करे मां सघां। किथे ईअं न थिए जो कूड़ो या काइर थियां। छॾ त म्याणी जो घायल मुसाफ़िर थियां। रत मुंहिंजे मंझां रंग अहिड़ो फुटे। मुंहिंजी नगरी मथे बाख नई का अचे। मूंखे तारीख़ अहिड़ो को तानू न ॾे ऐं ज़िबान सां ज़ख़्म को ज़मानू न ॾे। मुंहिंजी मैयत मिटी जी मयारी न थिए। पंहिंजी यारी वतन सां गदारी न थिए। वक़्तु दस्तक पियो ॾे पंहिंजी धरती मथे। सूर्यहन खे वरी सिंध पई थी सॾे। वक़्तु ज़ारा जे ज़ख़्मनि मंझां लथो। वक़्तु सिसकिन सुॾकनि मंझां लथो। वक़्तु फितने जे फिरकनि मंझां लथो। वक़्तु सब्तैन थियो वक़्तु बेचैन थियो। वक़्तु सूरनि जी आहे वरी सैन थियो। हिन जनम में रहियो हुन जनम में रहियो। वक़्तु जमुना जे झुरंदड़ जिस्म में रहियो। वक़्तु शदाद थियो वक़्तु चंगेज़ थियो। वक़्तु ज़ैनब जे ज़ख़्मनि में ज़रखेज़ थियो। वक़्तु कहिड़े जी तोसां कयां ॻाल्हि मां। वक़्तु कहिड़े जो तोसां कयां हाल मां। वक़्तु फितने जी फतवा खणी आ पुॻो। मर्द मंसूर सूरी मथे आ उभो। वक़्तु घाणो थी वापसि वरियो आ जॾहिं। सिंध टलटी सां टकराइजी थी वञे। का वतन तां सिरी वारजी थी वञे। कुझु घड़ियुनि लाइ ख़ुदाई बि घबराइजी थी वञे। सिंध सुॾकनि में सेरापजी थी वञे। हाणे तुंहिंजो थियां या वतन जो थियां। वक़्तु तोखे ॾियां या वतन खे ॾियां। विख तो ॾे खणा या वतन ॾे खणा। मूंखां वाइदा न वठि मूं ते वेसाह कर। मूं पुॼाणा पिरी तूं न परवाह कर। क़ैद मूंखे न कर मूंखे आज़ादु कर। मूंखे भाकुर विझी तूं न बर्बादु कर। सिंध तुंहिंजी बि आहे सिंध मुंहिंजी बि आहे। ओ सखीरी सच तोखे चवां। मां त मिटी जी चपटी मथां वारजां। सिंध तूं थी सखी पोइ पई सारजां पोइ पई सारजां।